प्रमोद प्रेमी यादव एगो गाना लाइल बड़न जौन गाना के नाम मैल भइल रहनिया। एगो भाई हम तारा के बात बता देतनी कि कुकुर के पूँछ में कतनो घिउ लगइबा इ सोझ ना होई। एकरा के हर वीडियो में समझावल गइल बा कि विवादित गाना मत गाव, विवादित टाइटल मत रख, लेकिन इ अपना वीडियो में अपना गाना में विवादित एकदम गाना गावही के बा, विवादित सब कर देवे के। भोजपुरी इंडस्ट्री में हमरा के देख के कुछ कलाकार हमरे लेखा गाना गाओ, सब सब कुछ भुला जाओ। तो ऐसा बात नहीं के भैया, बढ़िया गाना गाओ। तारा के हर वीडियो में समझावल जाता है, हर वीडियो में कहल जाता है कि भैया बढ़िया गाना गाओ, बढ़िया टाइटल रख, लेकिन तू सुधारे के नामे नहीं कर लिखत। लिखले बड़न कि मैल भइल ओढ़निया, केकरा खातिर लिखले बड़, केकरा खातिर घरवा में बजैब का सुन करी मर्द तनी के सुधर जालो। कतना कतना सिर्फ बढ़िया कलाकार हो के इतना घटिया घटिया गाना गाओ तोरा, तनिको शर्म नहीं रख, तनिको लाज शर्म नहीं रख। कुछ गा तो कुछ मिलल, मौसी पे गा तो फुआ पे गा तो कुछ गा तो अपन बहन पे गा। सुधर जा लोग, तनी सुधर के तनी रिस्पेक्ट कर लो भोजपुरी के आगे बढ़ावे में। ऐसे आगे